सब्बो बहिनी मन हा पानी के समस्या ला लेके आए हन, अउ हमन हा पार्षद के पास जाथन त हमर मन के कोई सुनवाई नहीं होय। अउ एक बार वार्ड के पार्षद कौन है? रामहीन कुर्रे, रामहीन कुर्रे हरे। एक दो बार ओकर पास भी गे हन, तो करवाहूँ काम ला कथे, लेकिन करवाए नहीं। ओकरे बर हमन हा समस्या लेके आए हन। सब्बो बहिनी नहीं आए हमर मोहल्ला में, तुलसी मोहल्ला में। हमर मोहल्ला में 3 इंची पाइप हे, तो एको कनिको में ना, हमर गली में तो बिल्कुल पानी नहीं है, मतलब तुलसी नगर में पानी च नहीं आए हमर मन तरफ पूरा। तभे सब्बो बहिनी मन कहाँ कहाँ गए हो? ये समस्या ले लेके एक बार फिर पार्षद के पास गे रहेन। पार्षद के पास गे के बाद वो पार्षद के सुनवाई नहीं होइस हे, त फिर यही नगर निगम फिर आए रहेन। ओकर बाद फिर वो एक राजेश मूणत के पास भी गे हे, वो, हाँ, 1100 नंबर भी फोन करे हन। ओकर बाद कोई भी सुनवाई, थोड़ा बहुत काम करे, वाल वगैरह ला थोड़ा बहुत ए तरफ के खोले हे, ओती के ला बिल्कुल। और जो राजेश किराना स्टोर है ना, तेती ले मोटा पाइप लग जतिस ओकर ले, तो थोड़ा से पानी वानी के थोड़ा आतिस, ऐसे करके ओकरे बर आए हन हम, पानी नहीं आए तेकर वजह से। अब पता नहीं भैया, का कचरा डब्बा में डालही, का का करही, ये ला करना चाहिए ओला। का सोचा आगे का करही? मांग करबोच, नहीं करही त करबोच, दौड़ दौड़ के आबो हमन ह। कतना से कतना टाइम तक पानी आथे, नहीं आए, नहीं आए? आबे नहीं करे, चालू करत कोई एक गुंडी भरे, कोई आधा गुंडी भरे, बंद। नल के सुविधा है पर पानी नहीं है। हाँ, यहाँ तक मोटा पाइप लगा बोलथन त 3 इंची पाइप बस लगा है। मतलब मोटा पाइप हमर मोहल्ला में लगना चाहिए और दोनों ढंग के कनेक्शन ला जोड़ना चाहिए, बस। आपके दो समस्या है, पानी के और नाली के। नाली के का है? नाली ढकना, नाली साफे नहीं हो, झाड़ू भी आत रहिस ना तो झाड़ू भी नहीं हो हमर मोहल्ला में, तुलसी नगर में। मैं वार्ड नंबर 26 तुलसी नगर से आथंव अउ मोर जो पार्षद हे वो ह रामहीन कुर्रे हरय, लेकिन रामहीन कुर्रे ह मोर मोहल्ला म भी एको घाव नइ आहे। ओखर बेटा ह कार्य ला देखथे, है ना। तो हमर मोहल्ला से ना दीदी दो बार गे हवय पार्षद के पास म, त पार्षद ह मतलब थोड़ा से दूसरा तरीका से बात करथे, गाली गलौज से बात करथे महिला मन से, महिला मन जाथे तो। तो हमन ह दो बार नगर निगम आ चुके हन, ओखर विही बिहेवियर ला देख के हमन नगर निगम आ हन। एक बार आ हन त हमर काम ह थोड़ा बहुत होइस हवय, नहीं होइस वाले बात नहीं है, थोड़ा बहुत होइस हवय। लेकिन जब कखरो क्षेत्र में जाथे त ओखर घर मालिक ला पूछना जरूरी है कहिथे, है नहीं? त वैसने पार्षद ला बोलिस हे, त पार्षद आइस हे, फोटो वोटो खिंचाइस हे अउ गिस हे। ओखर बाद पानी अभी आना बंद हो गए हे हमर मोहल्ला में, त अभी हमन फिर से आए हुए हन। पार्षद ह नहीं सुने त हमर जोन कमिश्नर करा आए हन, ताकि हमर जो पानी, नाली, खंभा, जितना भी हमर मोहल्ला के समस्या है, वो सब समस्या ला लेके हमन ह जोहार पार्टी के साथ में अभी खड़े होके आए हवन। जोहार पार्टी, क्रांति सेना ही काबर हो, कोई पार्टी काबर नहीं, काबर कि कांग्रेस है? दीदी देखो, हमन ह ना भाजपा भी देख चुके हन अउ कांग्रेस ला भी देख चुके हन, है ना। वो दोनों झन से अब हमन ला कोई उम्मीद नहीं है। राजेश मूणत ला जब वोट चाहिए रहिस त हमर गली गली आके घूमत रहिस, एक एक झन के समस्या लिस। अब राजेश मूणत के काम खतम हो गए, ठीक है। राजेश मूणत के पास भी गे रहेन ओकर जन्मदिन वाले में, वहाँ भी लेटर वेटर देन, शायद वो लेटर ह केक वेक में गुम हो गिस होही, लेकिन अब हमन ह जोन ऑफिस में ही आए हवन। पार्षद ह गाली गलौज करथे, इसे के वो मेरे समझ में नहीं है। अपन मांग ला लेके जात हो, एकरे बर तोला सत्ता में बैठारे, एकरे बर तोला पद मिले है ना। हाँ, वही हमन नहीं चाहन कि हमन जब प्यार से बात करथन, अपन मांग ला लेके जाथन, त ओला शायद बुरा लगथे। वो बोलथे कि वार्ड नंबर 26 के तुलसी नगर निवासी वाले मन हे, ओमन ह मोला वोट नहीं दे हे, त हमन यही चाहथन कि वो अपन वोट के गिनती ल गिनवा ले कि हमन ओला वोट दे हन कि नहीं दे हवन। और वो ह साफ तौर में बोल दे हे और सुनाई भी आए हवे कि मैं वार्ड नंबर के 26 में तुलसी नगर में कोई काम नहीं करव, ऐसे करके। और मैं ह फोन लगाथव दीदी, तब जाके नाली साफ होथे। वो तो ओखर कार्य हरे ना कि ओला आना चाहिए, देखना चाहिए, घर घर जाके पूछना चाहिए का समस्या हरे। और ओखर समस्या अगर पार्षद के थ्रू नहीं होवत हे, त ओला भी बोलना चाहिए कि हमर मोहल्ला वाले ला कि साथ में चलो, तहु मन कोई बड़े अधिकारी करा, जैसे सुंदर जोगी रहिस हे, तो बेचारा ह मतलब चले बर बोलत रहिस हे, अउ समस्या के हल बहुत अच्छा से करत रहिस हे। पार्षद ह खुन्नस ये निकालत हे कि मोला ये वोट नहीं दे, हाँ, मोला वोट नहीं मिले हे। के चलते वो काम नहीं कर पाते। हाँ, अउ आथे ना, त जैसे कोई बुला भी देथे, अउ आथे ना, त मैं ह अतेक मोटा पाइप लगाहूँ, ओतेक मोटा पाइप लगाहूँ। पाइप लगाए से का होही दीदी, जब पाइप में पानी ही नहीं आही त, है ना? अउ हमन जब पहली बार आए रहेन ना, त हमन यही बोले रहेन कि पाइप ला चेंज कराओ, काबर कि अगर नल के फोर्स खुल भी जाथे कोनो दिन, त पूरा नाली के पानी आथे। मैं आप ला एक एक चीज के ना पूरा सबूत दूहूँ कि कैसे नाली के पानी आथे, का आथे। मैं पूरा वीडियो बना बना के रखे हूँ। उसने पानी ला अपन पियत होही। अब वो तो वही बता सकथे ना कि वो वैसी पानी पियत होही कि नहीं पियत होही, आम जनता ला जो वो पानी पियाथे। और दूसरी बात ये कि नगर निगम से ठेकेदार आए रहिस हवय खोदाई करे बर, बड़े पाइप में जोड़े बर, है ना। तो जो वार्ड नंबर 17 के पार्षद हे भोलाराम साहू, ओहा ओखर मुंह के सामने में ही मना कर दिस कि ये पाइप ला मैं लेके आहूँ अपन जनता बर, त ये पाइप म तेहा अपन जनता बर पाइप ला मत जोड़ करके। बल्ला साहू खुद बोलथे कि मैं लाहूँ मोटा पाइप, त हमर पार्षद का करत? बल्ला साहू खुद बोलथे कि मोटा पाइप मैं लाहूँ। साहू कौन है? पार्षद है, 17 के पार्षद है। अच्छा, वो का बोलत हे? मोटा पाइप मैं लेके आहूँ। हाँ। तो हमर पार्षद हमर मन बर कुछ नहीं लाहे। या सरकार, अब टैक्स हम सरकार ला भरत हन, तो सरकार का करत हे हमर बर? टैक्स फ्री में पटाबो? न पानी है, न नल है, न रोड है, न गली है, नल्ली साफ नहीं होथे, नल्ली भरा है, कुछ नहीं, खंभा के तार मन झूलत हे, ओला कौन करही बताओ? अभी के जो जनता है, यही सब चीज से, जो कि मूलभूत सुविधा है, हाँ, ओकर बाद भी नहीं मांगत है। नहीं मांगत है। जेला बोल के सरकार सत्ता में आए हैं, वही चीज ला मांगत है। ओकर बावजूद ये सब चीज देखे बर मिलत है, है ना? अरे, ज्यादा नहीं तो एक टाइम नल खोल, लेकिन फुल पानी दे, बस इतना ही है। बोर मन ला चालू करवा दे, जेल बोर है, और बोर से पीही। बोर बिल्कुल सूख गए, और गड्ढा करवा दे, सोख्ता बना दे बोर के पास कि पानी ओकर अंदर जाए और वहीं से फिर पानी वापस आए। कितना बार गए हो पार्षद के पास? पार्षद के पास तो कई बार जा चुके हैं, बहुत आदमी जा चुके हैं। मतलब वो हीरा के मोहल्ला में आवे नहीं। आथे, फोटो खिंचवाथे और चले जाथे। लड़ाई करिस बल्ला साहू से, काम ला रोकवा दिस। अगर बन जातिस तो काम हो जातिस, तो थोड़ा बहुत तो पानी पहुँचतिस। अपन नहीं करत हे, वहू करवा ली है। बोला भी नहीं। बल्ला साहू तो करने च नहीं दो बोल दिस ना, और मैं खरीद के लाहूँ बोलिस। और मैं खरीद के लाहूँ, तुमन भी ला लो, ऐसे बोलथे। तो पार्षद अपन क्षेत्र बर करत हे, तो हमर पार्षद का करत हे हमर क्षेत्र बर? चुनाव के समय बस पार्षद नजर है। नजर ऐसे, ओकर बाद नजर नहीं आए। अब फोटो खिंचवाए बर दोपहर में आथे, जब कोई नहीं रहन तब, सब काम में ड्यूटी में निकल जाथन, आथे चले जाथे। के जो पार्षद है, तेकर से खुश नहीं है? खुश नहीं है। नहीं है, कोई खुश कोई नहीं। खुश नहीं है। आगे का सोचे हो? यहाँ आवेदन तो देहू आप मन। हाँ। अगर एकर बाद भी आपके काम नहीं बनिस, तो का? अउ आबो। जहाँ जहाँ जाए ल बोलही, वहाँ वहाँ जाबो। का करबो? ओकर अलावा का कर सकथन? टैक्स भी पटाबो, वैसे घूमबो भी। घर के काम धाम, रोजी रोटी ल छोड़ के घूमबो भी सरकार के पीछू पीछू। काबर ओकरे बर कमा के दे बर लगे जोड़बो जी। जोहार छत्तीसगढ़। आज हमन वार्ड 26 तुलसी नगर के जेन जन जन के समस्या आप बतावत हव, उही समस्या ल लेके आए हन। ए बहिनी मन 2 महीना से लगातार परेशान हे पानी बर, रोड नाली बर। बताए अभी हमन ला अभी आवेदन दिसे कुछ दिन पहिली कि ये परेशानी हे, पार्षद जगह जात हन लेकिन काम हमर नहीं होवत हे। तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी एमन ला लेके आज जोन ऑफिस आए हे। अउ समस्या तो उही हे, रोड, नाली, बिजली अउ पानी, जेन हमर मन के मूलभूत आवश्यकता रहिथे, उही ला सरकार पूरा नहीं कर पावत हे। हमर प्रधानमंत्री बीजेपी के, मुख्यमंत्री बीजेपी हे, महापौर बीजेपी के अउ पार्षद भी बीजेपी के, तभो ले आम छत्तीसगढ़िया ला एकर मन के मूलभूत सुविधा नहीं मिल पावत हे। अभी जोन आयुक्त जी ला दे हन, पांडे सर ला आवेदन। का कहना रहिस ओकर? सबो समस्या के समाधान होही कहिके तो आश्वासन दे हे, अउ अपन अउ काम बिल्कुल होही कहे हे, अउ नहीं होही, 10-12 दिन के समय दे हे, अउ नहीं होही तभी तो शांतिपूर्वक आवेदन दे हन, अउ नहीं तो फिर घेराव करेंगे नगर निगम। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। नशा नहीं, नशा नहीं, नशा नहीं, नशा नहीं, साफ नाली चाहिए, नशा नहीं।